त आज के कहानी ला शुरू करे ले पहली हम थोड़ा सा देख लेई कि अब तक का होइस। अब तक जो राजा शांतनु हे, पहला शादी करिस गंगा से, जेकर पुत्र होइस देवव्रत, भीष्म प्रतिज्ञा करिस, तेकर ले ओकर नाम भीष्म रखाइस। दूसरा शादी करिस केवट राज के बेटी सत्यवती से। सत्यवती के पहला पुत्र होइस चित्रांगद, जेहा युद्ध म मारे गइस, और दूसरा पुत्र विचित्रवीर्य। विचित्रवीर्य के शादी अंबिका और अंबालिका से होइस, और ओकर बड़े बहिनी अंबा रहिस हे, तेला शादी नहीं करो कहिस, काबर कि ओहा राजा साल्व से ब्याह करूँ कहिके चल दिहिस, लेकिन ओहू ह मना कर दिहिस, तेकर ले ओहा भीष्म से बदला लेहे बर तपस्या करे गे हे। जो विचित्रवीर्य रहिस हे, ओकर जो पहली पत्नी अंबिका, ओकर जो पुत्र होइस, तेकर नाम रहिस धृतराष्ट्र, और अंबालिका के जो पुत्र होइस, ओकर नाम रहिस हे पांडु। अउ धृतराष्ट्र के जो पुत्र होइन 100 झिन, ओमन के नाम रखाइस कौरव, अउ पांडु के पुत्र होइस, तेमन के नाम होइस पाँच झन पांडव। तो हम यहाँ पे आगे बढ़ते हैं कि जो अंबिका और अंबालिका, ठीक, तो एमन के जैसे रानी मन के का रहे, दासी रहे, दासी मतलब ओमन के सेवक करइया। तो एकर जो बड़े दासी रहिस हे, सबसे मतलब कि ओकर करीबी दासी, जो ओकर साथ साथ रहे, तो जो अंबालिका के जो दासी रहिस हे, ओकर कोख से जो संतान होइस, ओकर नाम रहिस हे विदुर। विदुर रहिस हे, विदुर हा बहुत ज्ञानी रहिस हे, अउ धर्मशास्त्र के ज्ञाता रहिस हे अउ प्रख्याता रहिस हे। युवावस्था में जो भीष्म हे, जब यह मतलब कि भविष्य में जब भीष्म हा बड़े होथे, अउ जब विदुर हा अउ बड़े होथे, जवान होथे, तो विदुर ला जो भीष्म हे, ओहा एकर नॉलेज ला जानत रथे, एकर ज्ञान ला जानत रथे। तो विदुर ला जो धृतराष्ट्र रथे ना, ओकर का बनाथे, प्रधानमंत्री बनाथे। अउ जब धृतराष्ट्र के जो 100 पुत्र रथे ना, है ना, ओमा के सबसे बड़े कोन रथे? दुर्योधन। तो दुर्योधन मन जुआ खेले खूब ले, ठीक है। तो जो विदुर रहे ना, ओह समझाए जाने कि जुआ मत खेला गा, मत खेला कहिके, कोन ला समझाए? धृतराष्ट्र ला समझाए कि तोर बेटा मन ला समझा कहिके कि ओमन ला जुआ झिन खेला, वरना सर्वनाश हो जाही तोर राज्य के, इसे कहिके। तो धृतराष्ट्र ह विदुर के बात ला मान के दुर्योधन मन ला समझाए कि अगर जुआ उआ मत खेला, आपस में स्नेह भाव से, प्रेम से रहा कहिके, ऐसे करके अनुरोध करे। त जो दुर्योधन हे, ओमन नी माने बात ला। त जो दुर्योधन हे, जुआ खेले बर युधिष्ठिर ला नेवता भेजिस। युधिष्ठिर कोन हे? ओकर बड़े बेटा, ठीक ना, पांडव में सबसे बड़े, पांडु के सबसे बड़े बेटा कोन? युधिष्ठिर। त दुर्योधन हे, ते युधिष्ठिर ला ललकारत हे, का चीज बर? जुआ खेले बर। विदुर ह ना युधिष्ठिर करा भी जाथे कि ओला समझे देते, कहाथे, "ह तो मानिस नहीं दुर्योधन ह।" त युधिष्ठिर ला भी समझाथे, लेकिन ओहा कथे, "वही मोर धर्म के खिलाफ हो जाही, ओमन मोला कायर समझही," कहिके जुआ खेले जाथे।